सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। ਇਹ ਬੜੇ ਕਮਾਲ ਦੀ ਚੀਜ਼ ਆ। ਹਰ ਇੱਕ ਇਨਸਾਨ ਕੇ ਸ਼ਾਇਦ ਅਸਾਂखे पंहिंजी परेशानी कोन मिलंदी, असांखे ॿियनि जी परेशानी मिलंदी। पोइ असांजी हालत ईअं हूंदी आहे जीअं हिकिड़े संत ॾे हिकिड़ो वियो, चयईंसि, ॿियो संसार सॼो सुखी आहे, ॾाढा ख़ुशि आहिनि, पर मां ॾाढो दुखी आहियां, मूंखे ॾाढी परेशानी आहे। इन करे संसार में मूंखे मालिक एतिरा ॾुख छो ॾिना आहिनि? तंहिंजे करे दुख आहे मूंखे, बाक़ी फलाणो सुखी आहे, सुखी आहे, सभिनी खे एतिरो सुख आहे, एतिरो आनंदु आहे, जंहिंजो को अंदाज़ कोन्हे, सिर्फ़ु मां ई दुखी आहियां। तंहिंजे करे अहिड़ो मूंखे रस्तो ॾिजे, मां बि सुख जो रहां, सुख ते हलां, सदाई ख़ुशि हुजां। सांचो सां ईअं कर, तोखे सुख जो रस्तो मां ॾींदो आहियां, अहिड़ो ख़ुशि रहंदे जहिड़ो तूं चएं थो, पर सिर्फ़ु जेको संसार में सुखी इंसान मिले, उनजा छॾो चपल वठी आहे। जेको सुखी हुजे, बसि जेको तोखे सुखी लॻे हुजे, चपल वठी आहे, चपल ते पाए करे मां तोखे रवानो करे छॾियां, छॾो जेको तोखे सुख हुजे। हुन चयोसीं, सॼो संसार सुखी आहे, कोई दुखी आहे कोन, छॾो मां दुखी आहियां, जाम हिते ख़ुशि घुमंदा वरंदा आहिनि। तो जीअं वियो त पहिरियों पहिरियों हिकिड़ो सेठ मिलियुसि, जेको सदाई ख़ुशी सां वहींदो। हुनखे चयो, यार मूंखे तुंहिंजा जूता खपंदा आहिनि, मूंखे तूं पंहिंजा चपल ॾे। हुन चयोसि, मुंहिंजा जूता छा कंदे? घुर त को ॿियो कुझु घर, जूता हाणे पादर घुरी करे छा कंदे? हुन चयो, छा आहे, मां संत ॾे वियो, मुनी मूंखे चयो त जेको संसार में सुखी इंसान हुजे, जेको बिल्कुलु ख़ुशि हुजे, हुनजा थोरो जूता वठी आहे, तोखे पवाए करे मां सुख जे रस्ते ते बसि मोकिले छॾियां। हुन चयो, तोखे सुखी मां ॾिसण में आयो आहियां, मूंखे एॾी परेशानी आहे, सुभाणे ॿिया टपड़ मुंहिंजा सभु ओधर ते पिया आहिनि, ॿिया खाई वञनि, मूंखे केतिरी परेशानी आहे, मां ॾे तूं आयो आहियां। बाबा, मुंहिंजो अंदरि ॿरंदो पियो आहे, छा ॻाल्हि, ॻाल्हि खे वेंदो कर, कोई ॿियो ॻोल्हि। एतिरे में रस्ते सां वियो पए, एॾी सुठी वेंदी पई आहे, एॾी ख़ुशि वेंदी पई आहे, मतिलबु तूं जो थो ॾे त मां बि तो वांगुरु ख़ुशि रहां। चए, ख़ुशि रहां, हे मां बाज़ार में वेंदी पई आहियां, मूंखे मुड़ुसु एॾो तपाए कयो आहे, मूंखे पवंदो आहे, मुंहिंजी ज़िंदगी हराम करे छॾी अथई, वरी तोखे मां चङी लॻी आहे। हा, तो वेंदो पियो सां, तोखे मुंहिंजे लाइ बि पुछी आई चाहे। एतिरे में ॿियो पाड़े वारे ॾे वियो, चयो, मूंखे तुंहिंजो जूतो खपंदो आहे। हुन जो जूतो छा कंदो? हुनखे साॻी ॻाल्हि कई आहे। हुन चयो, तोखे मां लॻो आहे, मुंहिंजो पुटु एॾो आहे, कोई कमु ई नाहे कंदो, नाकारो आहे, मां हुनजे लाइ सोचे सोचे एॾी परेशान हुई, मुंहिंजो कोई कमु सॼो धंधो बीजी वियो आहे, मुंहिंजी ज़िंदगी बीजी वई आहे, तोखे वरी मां चङो लॻो आहे। त जेको सॼो शहर हुयो, हिकु हिकु पुछी आयो, सभिनी हुनखे पंहिंजी पंहिंजी ॿुधाई जेके बि हुया। ऐं जॾहिं सभिनी खां घुमी करे मोटी आयो, चयईंसि, पर जूतो त कंहिंजो हथु न आयो, सभु दुखी आहे। चए, भला जेके सभु दुखी आहे, हुनखे पंहिंजो कहिड़ो दुख हुजे? पंहिंजो दुख कंहिंखे कोन, सभु ॿियनि जे सहारे ॿियनि जे दुख में दुखी हुया, बाक़ी पंहिंजो दुख कंहिं कोन ॿुधायो त मूंखे बि आहे। सो असां सभिनी खे जेके बि आहियूं, हक़ीक़त में पंहिंजो दुख कोई बि कोन्हे, सभु ॿिए जे दुख मां दुखी हो। कोई ॾिसी करे सुखी आहे, को ॿियनि जे करे दुखी आहे, को ऐं वॾी ॻाल्हि वरी कमाल जी चीज़ आहे, जंहिंजे करे माण्हू दुखी आहे, उहो वरी दुखी आहे ई न। वॾे कमाल जी चीज़ हुते ई आहे। भई कंहिं ॿार खे चओ, भई तूं कमु नथो करे, या तूं नथो पढ़े, या कोई औरत मुड़ुस खे चए, तुंहिंजे शराब जे करे कुझु बि हुजे, यार मूंखे छॾ, मां सुखी आहियां, तुंहिंजो छा वरी, तोखे छा आहे? अॼु ताईं कंहिं चयो आहे, जंहिंखे चओ मां तुंहिंजे करे दुखी आहियां, न मां त ठीकु आहियां, मूंखे छा आहे? औलाद खे चओ, ॿार खे चओ, पुट खे चओ, दोस्त खे चओ, वॾे खे चओ, नंढे खे चओ, जंहिंखे बि चओ, हर कोई यार जॾहिं मां सुखी आहियां, मूंखे हुनजो कुझु कोन्हे, तोखे कहिड़ी पई आहे, मुंहिंजे करे तूं परेशान आहीं, जॾहिं मां ठीकु आहियां तोखे छा आहे? सभु असांखे जवाबु इहो मिलंदो आहे। सो हक़ीक़त में हिकु त ॿिए जे करे दुखी हो, वरी कहिड़ी ॻाल्हि आहे, जंहिंजे करे दुखी हो उनखे दुख आहे बि न। جنهن جي ڪري پريشان آهيون وري ان کي پريشاني ڪونهي، ان جي ڪري اسان پريشان آهيون. سو حقيقت ۾ اسان کي به ان پرڪرتي وانگر اهو پاڻ صاحب فارم هائوس تي وڌو، مون کي ياد اچي ويو سنت جي ڳالهه. ڀئي صاحب وڻ جيڪي به آهن، جهڙو گاهه جهومندو آهي اوهڙا پتا جهومندا آهن، اوهڙا وڻ جهومندا آهن، ڪوئي نه ٿيو وڏو هڪ ٻئي تي تڪيندو ئي ناهي. سڀ هڪ جهڙا هلندا آهن، جنهن جا پتا ڏسو، جيڪو به ڏسو، ڪنهن کي هڪ ٻئي سان ساڙ جلن آهي ئي ڪونه، هر ڪو پنهنجي مستي ۾ مست آهي، پنهنجي خوشي ۾ خوش آهي. انهي ڪري پوري پرڪرتي جهومندي آهي. اها خوش رهندي آهي، ڇاڪاڻ ته اها ٻئي کي ناهي ڏسندي، پنهنجو پاڻ کي ڏسندي آهي. ۽ اسان انسان جيڪي به آهيون، اسان به ان پرڪرتي وانگر آهيون. حقيقت ۾ اسان کي پنهنجو دک ڪونهي، اسان ٻئي جي دک ۾ پاڻ دکي آهيون. ۽ وري وڏي ڳالهه آهي، جنهن جي ڪري دکي آهيون، جنهن جي دک ۾، اهو چوندو آهي مان کي دک آهي ئي ڪونه، توکي دک آهي، مان کي ڪهڙو دک آهي، مان ته ٺيڪ آهيان، مان کي ته ڪجهه آهي ئي نه، مان کي ڇڏو آهي، جان ڇڏو، مان توهان جي ڪري پريشان آهيان، توهان مان کي پريشان ڪيو آهي. جنهن کي به چئو ته يار توهان مان کي پريشان ڪيو آهي، مان پريشان ٿوري آهيان، توهان مان کي تنگ ڪيو آهي. سو حقيقت ۾ اسان سڀني جي حالت اها هوندي.